ए जी पास हो री एक का चेला सूं। अनिकेत सै नाम मेरा। मेरा। हरियाणे के जिला झज्जर में भूरावास एक गाम मेरा। ए जी गाणे का प्रचार करया करूं। करूं। नित यो हे रोज का काम मेरा। मेरा। इस लिलोड़ गाम की भरी सभा में हाथ जोड़ प्रणाम मेरा। मेरा। सभी को पहले हाथ जोड़ के प्रणाम, हरि ओम, नमस्कार। छोटा बच्चा हूँ, कुछ गलती हो जाए तो माफ करना। एक रागणी के जब वा भटियारी नेताजी सुभाष चंद्र बोस ने छुरा लेकर मारण चाली, तो नेताजी एकदम बैठे हो गए अर बोले, भटियारी सुण, ईब तो मन्ने मारे है, अर कदे फिर पाछे तो पछतावे। जिस तरह वो लखी बणजारा उस कुत्ते ने मार के पछताया था, कदे तू भी पछतावे। भटियारी ने छुरा फेंक दिया, बोली, नेताजी, वो लखी बणजारा क्यूकर पछताया, उसके गैल के कहाणी बणी, बताओ। तो नेताजी उस भटियारी को एक बात के द्वारा कैसे क्या कहते हैं? ए रे हम रजपूत जात के छतरी। छतरी। और नहीं मरण का ताळा। अरे इब मारे सै फेर रोवेगी तू बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के, नहीं मरण का टाला। इब मारे सै फेर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के, नहीं मरण का टाला। इब मारे सै फेर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के। क्या बात है उस्तादो। अरे एक समय का जिक्र करूं, एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352 सर की जिसके सब तै लांबा लारा। सारे के वो बणज करे था, मोटा था पट्टा, माथे टिक्का। गल में पट्टा रे माथे टिक्का। और बाकी का रंग काला। अरे इब मारे से फिर लेवेगी बणजारे की। हम छगड़ी रजपूत जात के, नहीं मारे काला। इब मारे से फिर लेवेगी बणजारे की। हम छगड़ी रजपूत जात के। आदरणीय चंद्रहास जी 200 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। और जिन्होंने भी आशीर्वाद दिया, बार बार धन्यवाद। हरिओम। एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352 सर की जिसका सबतै लंबा लारा। सारे का वो बणज करे था, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कूतरू जो लगे ज्यान तै प्यारा। गळ में पट्टा, माथा टिक्का, बाकी का रंग काळा। ईब मारे से फेर होवेगी बणजारे की ढाळा। इतना साहूकार था लखी, 352 सरकी थी। अर एक समय इसा आया, वो कुत्ता भी गिरवी धर दिया। आदरणीय उमेश जी 200 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। कुत्ता भी गिरवी धर दिया, इतना टोटा आ गया, कितना टोटा आ गया, कैसे क्या बताया भाई। क्या बात है मास्टर जी, ओहो। लाहौर शहर तै, लाहौर शहर तै, बणजारे नै, लाहौर शहर तै, बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई रोज होए चलते चलते शहर आगर आया। ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। एक लाला पे आके उसने अपणा कर्ज कढ़ाया। 20,000 रुपये लेके, 20,000 रुपये लेके, दिया कुत्ता छोड़ रूखाळा। इब मारे से फेर होवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, नहीं मरेगा काळा। इब मारे से फेर होवेगी बणजारे की। हम छतरी रजपूत जात के। एक दिन लाला जी का चोरी होगी, अर जब वो चोरां नै माल लुट्या, वो कुत्ता गाल में खड़्या सारी करतूत देखे। जब दिन लिकड़्या, लाला जी का त्योर पाट्या, मैं तो लुट गया। कुत्ता लेके आया माल नै, पैड़ा पैड़ा चल्या गया चोरां के, जित भी उननै धन दाब्या था। फेर लाला जी नै के सोच्या, कैसे क्या बताया होगा। अरे लाला जी के चोरी होगी। लाला जी के चोरी होगी। एक साल में चोरां नै धन काढ्या जब वो कुत्ता खड़्या गाले में। चोरां नै धन लूट लूट के दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जब पीली पट्टी वो कुत्ता ल्याया माल नै। लाला जी तै राजी हो गया। लाला जी तै राजी हो गया। अरे दमड़ी तिलक संभाल्या। फेर रोवेगी बणजारे की। ओ, हम सभी रजपूत जात के का डाला। इब मारे सै फेर रोवेगी बणजारे की। ओ, हम सभी रजपूत जात के। ईश्वर घोड़ी बग्गी वाला 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। कुत्ता माल नै लेकर आया। लाला जी नै सोची, बणजारा खामखा के 20,000 रुपये नहीं लेके जा रहा, किमे चीज छोड़ के गया है। इस कुत्ते नै मैं उल्टा भेजूं। कुत्ते के गल में एक चिट्ठी लिख के घाल दी अर कुत्ता बणजारे कान्ही रवाना कर दिया। अर जब वो कुत्ता आता दिख्या, बणजारे नै गोली मारी कुत्ते के, के इसनै मेरी नीची न्याड़ करवा दी, किमे ना किमे भाज के आया। कैसे लखी बणजारे नै वो कुत्ता मार दिया और फिर पाछै पछताया, कैसे, क्या बताया? अरे अपणा फर्ज, ओ, अपणा फर्ज निभा के कुत्ता, अपणा फर्ज निभा के कुत्ता, वहां से चल्या बेचारा। 5, 7, 10 कोस चल्या, जब मिल्या वो बणजारा। बणजारे नै हीण जाण के वो कुत्ता जी तै मार्या। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। रे वो लखमी जाटी आला। इब मारे सै फेर रोवेगी बणजारे की। हम सभी रजपूत जात के। इब मारे सै फेर रोवेगी बणजारे की। हम छतरी रजपूत जात के। अपणा फर्ज निभा के कुत्ता वहां से चल्या बेचारा। 5, 7, 10 कोस चल्या, जब मिल्या वो ए बणजारा। बणजारे नै हीण जाण के वो कुत्ता जी तै मार्या। फेर गल में बांधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या वो लखमी जाटी आला। हाँ।